टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे कहेलु बाबा अब होई का होई मानिला बात तारा लई का होई कहेलु बाबा अब होई का होई मानिला बात तारा लई का होई लेके तुम ला जड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे तनी फूलवा चढ़ावो छक पानी के गिरावो तनी फूलवा चढ़ावो छक पानी के गिरावो में अच्छा तो मिला के बुचिया कहतानी जवन कला तनी आगावा से भला जनी एने ओने देखो बुचिया उठे ना दे हम दरदिया तनी को छपे ना पड़ी हरदिया तनी को उठे ना दे हम दरदिया तनी को छपे ना पड़ी हरदिया तनी को लेके टूटी को से मूली पे ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो दूर होई परेशानी बुचिया आवो देह कर टाइट हम नाती तोहर हाइट चलो सुध कोई जाओ कुटिया राइटर हरे राम सोनू भी आई है इसकी संदीप हाथ घंटी बजाई है राइटर हरे राम विकास भी आई है इसकी संदीप हाथ घंटी बजाई है आज ये बरह बाबा कुली के ए बुची एगो टोटरम कॉल ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कॉल हाथ फेरो ना तनी गुली पे कुमार रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।